नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज की वीडियो में बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म हो, यहाँ संगवारी हो, जेकर नाम है मोर छइहां भुइयां 3। जी हाँ संगवारी हो, फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो आप मन ला ये वीडियो में, त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। साथ ही साथ संगवारी हो, चैनल में हो त चैनल सब्सक्राइब जरूर करें, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रहथे। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा वीडियो स्टार्ट करथन। त मोर छइहां भुइयां 3 में संगवारी हो, कलाकार के रूप में हमन ला देखे मिली छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी, दीपक साहू, लक्षित झांझी, दीक्षा जायसवाल, इल्सा घोष अउ इशिका चौहान। जी हाँ संगवारी हो, ये मूवी में बहुत ही अच्छा खासा कलाकार मन ला चयन करे हवय। अउ ये संगवारी हो, मोर छइहां भुइयां फिल्म सीरीज के तीसरा पार्ट है। जी हाँ संगवारी हो, पहला पार्ट संगवारी हो, जो कि बहुत ही पहली आए रिहिस हवय अउ बहुत ही अच्छा खासा कमाई करे रिहिस हवय संगवारी हो। ये मूवी के दूसरा पार्ट आए रिहिस हवय, जेमा मेन कलाकार में हमन ला मन कुरैशी अउ दीपक साहू देखे में मिले रिहिस हवय। अउ वो मूवी भी संगवारी हो, छत्तीसगढ़ में ब्लॉकबस्टर मूवी साबित हो रिहिस हवय। ये मूवी संगवारी आत हवय 16 मई के संगवारी हो, आप मन के नजदीकी सिनेमा घर में 16 मई 2025 के। अउ जे फिल्म ला बनात हवय संगवारी हो, जेमा के निर्माता निर्देशक हवय सतीश जैन जी अउ सह निर्माता हवय ललित सिन्हा जी ह। जी हाँ संगवारी हो, ये मूवी ला सतीश जैन फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बनात हवय अउ ये मूवी ला यूट्यूब के सपोर्ट मिलत हवय संगवारी हो, सुंदरानी फिल्म यूट्यूब के। त आप मन बता देना चाहत हवं संगवारी हो, 16 मई की ये मूवी आप मन के नजदीकी सिनेमा घर में लगे बर तैयार हो चुके हवय, पूरा मूवी बन के कंप्लीट हो चुके हवय। त संगवारी हो, आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, ये मूवी के बजट कतका हवय, ये मूवी के कमाई कतका हवय, सब चीज के बारे में भी डिटेल आप मन ला हमन के वीडियो में मिलत रही। त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। अउ आप मन बता देना चाहत हवं संगवारी हो, मोर छइहां भुइयां पार्ट 3 संगवारी हो, बहुत ही बड़े बजट के मूवी हवय संगवारी हो, काबर के एमा बहुत ही बड़े-बड़े कलाकार मन ला रखे के हवय सतीश जैन जी के द्वारा। अउ ये मूवी के बजट बहुत ही हाई फाई हवय संगवारी हो, अभी तो ओकर डिटेल नहीं हवय, लेकिन जब ये मूवी के संगवारी हो ट्रेलर वगैरह रिलीज होही, तब ये मूवी के बजट के भी जानकारी आ जाही। त चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाए रहिहा। अउ आप मन संगवारी हो, अगर ये मूवी के इंतजार करत हवा, त हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही संग संगवारी हो, आप मन ला कौन कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, वो सब चीज ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ला का लगथे कि ये मूवी हा बाकी सब छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड मन ला तोड़ पाही कि नहीं पाही, अपन अपन राय ला संगवारी हो कमेंट जरूर करिहा। वो तो संगवारी हो, जब ये मूवी रिलीज होही तब पता चलही कि ये मूवी हा कहाँ से कहाँ तक पहुँच सकत हवय। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।